नासिक कराची प्रेस क्लब जो आइन सिंधी में पधरो कर पियो आहे, जंहिंजी मुहूर्ती तक़रीब पिणु मुनक़िद कई वई। तफ़सील हरीश कुमार जी हिन रिपोर्ट में। कराची प्रेस क्लब पारां आइन जो तर्जुमो सिंधी में कयो वियो आहे। उन जी मुहूर्ती तक़रीब कराची प्रेस क्लब में थी गुज़री, जंहिंमें मुल्क जे जेको आहे सो सीनियर सहाफ़िन, एंकर पर्सन ऐं मीडिया सां रिलेटेड दोस्तनि खां अलावा सिविल सोसाइटी जे मुख़्तलिफ़ माण्हुनि शिरकत कई आहे। अचो त उन्हनि खां हाल अहवाल वठूं ऐं उन्हनि जा वीचार मालूम कयूं त सिंधी में तर्जुमे खे हू कीअं पिया ॾिसनि। उर्दू अख़बारुनि में कमु कनि था पिया सिंधी सहाफ़ी आहिनि, सिंधी अख़बारुनि जा नुमाइंदा आहिनि, उन्हनि जा स्टाफ रिपोर्टर जे हसद में, सब एडिटर जे हसद में, सो तक़रीबन 250 घटि में घटि मेंबर आहिनि। आइन सिंधी में हुजणु ज़रूरी हुयो त जीअं उन्हनि खे ख़बर पए त असांजा हक़ कहिड़ा आहिनि, फ़र्ज़ कहिड़ा आहिनि ऐं कहिड़े नमूने सां मेंबरशिप मिले थी, कीअं हिते जेके इलेक्शन थिए थी उन खां पोइ जेको सॼो साल बॉडी कमु करे थी त उन्हनि खां पुछाणो कीअं करे सघिजे थो। इहे सभु ॻाल्हियूं आहिनि। जीअं कंहिं बि मुल्क जो आइन हूंदो आहे तीअं कंहिं बि इदारे खे हलाइण जे लाइ हीउ हिकिड़ो दस्तावेज़ आहे, सो उहो सिंधी में अची वियो आहे ऐं मां सम्झां थो त सुठी ॻाल्हि आहे। मुंतखब गवर्निंग बॉडी ये जब पिछले साल जीत के आई तो हमने ये फैसला किया कि हमें जो कराची प्रेस क्लब का आइन है उसका सिंधी वर्जन लाना है। तो उसके लिए हमने कमेटी बनाई थी, उसने पूरा साल काम किया और ये अब दिसंबर चूँकि आ गया है और इसमें वो काम मुकम्मल हो चुका था और उसकी बाकायदा तबात हो गई, तो उसकी आज मुहूर्त थी। बहुत बड़ी तादाद में लोग शरीक हुए। जो इस बात का मज़र था कि तमाम दोस्त हमारे जो कराची प्रेस क्लब के अरकान हैं वो इस बात से बहुत ही ज़्यादा खुश हैं कि जो कराची प्रेस क्लब का आइन है वो उनकी अपनी ज़बान में, कौमी ज़बान में छाया हुआ है। जावेद मीर सदवान हुयो कमेटी में, नसीर एजाज साहब, काजी एजाज साहब, वहीद राजपर होया। उनजो मुंह वर मां हुयसि जेका 18 हुई जनरल काउंसिल में, उहो 18 मूव कई ऐं सॼी नसुल जमाली उनखे सेकेंड कयो ऐं सॼी जनरल काउंसिल उनखे अप्रूवल ॾिनी। पोइ इहा कमु साम्हूं आयो। हाणे बिल्कुलु प्राउडली असां चई सघूं था त कराची प्रेस क्लब पाकिस्तान जी तमामु क़ौमी ॿोली माना जेका हूंदियूं आहिनि इंग्लिश, उर्दू, सिंधीअ में बिल्कुलु उहो असां वटि आइन आहे। असांजे लाइ प्राउड वारी जेका तकरीबूं हूंदियूं आहिनि न, उनमें हिकिड़ी वॾी तकरीबी आहे। उर्दू तर्जुमा असल में आम लोगों के लिए समझने में आसानी हो और उस तर्जमे के दिबाचे में मैंने लिखा था कि इसका सिंधी तर्जुमा भी होना चाहिए, क्योंकि हमारे सूबे में बहुत सारे लोग सिंधी समझते हैं। तो ये अल्लाह का शुक्र है कि ये तीनों फेजेस इसके मुकम्मल हो चुके हैं। सहाफ़िन खे सस्तो ऐं तकिड़ो जेको आहे सो इंसाफ़ फराहम करण ऐं इलेक्शन में हिसो वठण जे हवाले सां आइन जेको आहे सो सिंधी में तर्जुमो कयो आहे, जीअं सम्झण में आसानी थी सघे। कैमरामैन फैसल सां गॾु हरीश कुमार, धरती टीवी न्यूज़, कराची।